एगो जनी ए नवरात्र में अपना सैया जी से कहत रही हो रे लगड़िया धराई दा बलमुआ हो रे लगड़िया हो का तरिए जी सुनी ना तनी चली आप रुआ दूर बानी कमाता नहीं ठीक बा हमरा के पैसा भेजी एगो टिकट कटा दी हम जाई कामाख्या माई के दर्शन करके आ जाए बगल में पूर्णिया बा वही जा उतरो ओकरे बाद में ऑटो बस से जाके दर्शन करके आ जाए कह तरी हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाइबू कामाख्या धाम नगरी धाम नगरी हो पिया अरे कामाख्या धाम नगरी आवा मिजाज हो रे लगड़िया धराई दा बलमुआ ताली बजा के हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाइब कामाख्या धाम रुका भैया के जाई कामाख्या धाम नगरी तनी हाथ उठाई ये हमार भौजी लोग खाली लइका लोग के मारे बदे हाथ उठावे थोड़ा माई के लिए पूरा पूरा माता रानी को जो मानता है हाथ उठा के ताली बजा के थोड़ा सा हो लगड़िया धराई दा बलमुआ जाई कामाख्या धाम नगरी धराई दा बलमुआ जाई कामाख्या धाम नगरी ए पिया धाम नगरी ए राजा धाम नगरी हो रे लगड़िया ताली बजा के थोड़ा सा मिजाज हमरो बने हो रे लगड़िया धराई दा रे लगड़िया धराई दा रे लगड़िया हो रे लगड़िया धराई दा रे लगड़िया धराई दा रे लगड़िया धराई दा रेलगाड़ी धरावे से पहले एगो काम करा का हो एगो टिकट कटाई दा सैया टिकट कटाई दा एगो टिकट कटाई दा टिकट कटाई दा सैया टिकट कटाई दा एगो टिकट हो एगो टिकट कटाई दा बलमुआ एगो टिकट कटाई दा बलमुआ जाई कामाख्या धाम नगरी टिकट कटाई दा बलमुआ जाई कामाख्या धाम नगरी। अच्छा देखा भैया जितना नौजवान बा इन्हने के मन में का चलत जे लोग अभी नया नया बा आइल बड़ू माई के दर्शन तू कर काहे के लगलू है साजे सवारे आइल बड़ू माई के दर्शन तू करे काहे के लगलू है साजे सवारे नीलमणि मंदिर के गेट पे जा वीडियो बना के डालो नेट पे जा भले पेट्रोल महंगा है बिहार में लेकिन हम किससे चलेंगे अरे बुलेट पे आए हो बाप। अच्छा के अपना साली के बुलेट पे बैठा के घुमाई थोड़ा हाथ उठाओ तो सब घुमाएगा नीला ड्रम भुला गए क्या भाई अरे बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा हो बुलेट पे जीजा ले चली घुमावे बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा हो बुलेट पे जीजा ले चली घुमावे बुलेट पे जीजा लगड़िया धराई दा बलमुआ जाई Yeah, yeah.
बानी मैया के मिजाज में की बोलो भैया तोरा भूख लग गया होगा भूख लग गया आपको मिजाज में आई भोजपुरी कलाकार हैं तो थोड़ा सा फोकस करिए है ना सुन ले बानी मैया महिमा भारी सब कर सुन ले सुनी है हमरो मैया रानी सुन ले बानी मैया सुन ले बानी मैया सुन ले बानी मैया के महिमा भारी सब कर सुन ले सुनी है हमरो मैया रानी सब कर सुन ले सुनी है हमरो कहा तरी ए जी सुनी ना कहा तरी की सुन ले बानी भवानीपुर वाली कामाख्या मैया के महिमा बहुत भारी बा ना तो बोले कामाख्या मैया की अरे सुन ले बानी मैया के अरे राजा जी महिमा भारी सब कर सुनेली कहा तारी हमार भौजी कि पड़ोसी के सुन ले बानी हमारो सुनी है रानी आजकल पड़ोसी के भी अगर 2 तल्ला घर बन गई बा तो बगल वाले के 1 तल्ला बनाही के चाहिए देखा देखी का तारी के पड़ोसी के बड़ी सुन ले बानी माई हमरो सुन ली है आवा कि सुन ले बानी मैया सुन ले बानी मैया सुन ले बानी मैया महिमा भारी सब कर सुने ले सुनी है हमरो मैया रानी की बोलो दिल टूट गेलो का तोरा भैया दिल टूटलो का नानू तना सुंदर बाड़ा एकदम पूरा उदास खड़ा बा जैसे मेहरारू मार के घोड़े से भगा दिले भैया बोले कामाख्या मैया की हाँ थोड़ा कितने सुंदर हैं आप आए इतना अच्छा मुस्कुरा रहे हैं पूरा हमके लगा तो मेहरारू भी मन पसंद मिलल हुई नहीं ना मिलल हुई यही से एकदम मुंह बनल बा अच्छा इनकर मेहरारू तो इतना प्यार कर लेगी नहीं का मांग टिक दिले बा उन्हें खड़ा हो जाता नहीं मुंह दिखा दा बोले कामाख्या मैया की काले बाड़ी की तू जा तारा रोज रोज हम सिंदूर लगाओ तनिया तू लगा ला एकदम है ना हाँ देखा आपको लगा तो भौजी से बड़ा प्यार करी ले बहुत ज्यादा ना अच्छा भाग के अरे भाई काहे कहत रही से बोले कामाख्या मैया की आवा अरे सुन ले बानी मैया के महिमा भारी बढ़ा के सब कर सुने ले सुनी है हमरो मैया रानी ओ सुन ले बानी मैया के महिमा भारी सब कर सुने ले सुनी है हमरो मैया का तरी सब कर सुना तरी हमरो सुन ली है कहा तरीका हो एगो चुनरी थोड़ा ताली वाली बजाओ भाई है ना हमार दीदी लोग बैठल छियो लेकिन एकदम मुंह लटका के की भेलो रे दीदी तोरा हैं अब ही मान के चला बुलेट पे बच जाई त मार ठुमका लगा लगा के रख देबू हिला देबू कमर थोड़ा हाथ उड़ा पूरा पूरा सीधे सीधे अब माई के क्रिया बाजे कर हाथ नीचे रही पूरा पूरा हाथ ऐसे सीधे सीधे आज जे ना उठाई ओकरा गर्लफ्रेंड के भी कसम बात नहीं हाथ उठा ला जा हो ये गोटी कट हो ये गोटी नदी मंगाई डबल मुआ जाय कामाख्या धाम नगरी ए गोटी नदी मंगाई डबल मुआ जाय कामाख्या धाम नगरी ए पिया धाम नगरी ए धाम नगरी ए पिया धाम नगरी ए गोटी मंगाई डबल मुआ जाय कामाख्या धाम नगरी
जहाँ लगल बाटे सच्चा दरबार बा सब कर पूरा भइल बारी हमार बा जहाँ लगल बाटे सच्चा दरबार बा सब कर पूरा भइल बारी हमार बा। का तारी अगर हम माई के दरे जाई तो सब कर माई पूरा कैले बड़ी एदा परी हमार नंबर बा। आ जबले हमरा के न दे तबले मंदिर से हटब न जाए, पुजारी से भोले झगड़ा लड़ाई हो जाए। बोले कामाख्या मैया की कि जहाँ लगल बाटे अरे सच्चा दरबार बा आ सब कर पूरा कैले बारी हमार बा सब कर पूरा कैले बारी हमार बा। कहा तारी रउआ विदेश से आई आ सुनी ना हो संगे रउआ चली चलिए बलम जी हो संगे रउआ चली चलिए बलम जी जाई कामाख्या धाम नगरी संगे रउआ चली चलिए बलम जी जाई कामाख्या धाम नगरी ए पिया धाम नगरी धाम नगरी ए पिया धाम नगरी। अच्छा माई के माने लाई जा तनी बताई हमरो के भाई। सब लोग माने ला, आप तो सबसे ज्यादा मानते हैं लेकिन भाभी को है ना। हाँ बतिया सही बना। कुछ देर पहले आपने कहा ना कि पत्नी को बहुत मानती है। देखा तारा मांग टिकल बा एकदम। अरे इनका असली बात आप नहीं जान रही हैं। अभी गनवा खत्म हो जाए, बोलिए मत क्या खत्म हो गया है? नहीं अभी नहीं खत्म। हाँ पूरा कर दीजिए पहले। बोले सच्चे दरबार की। हाँ ये होना चाहिए। और जो अपना सैया जी के साथ जाना चाहता है थोड़ा ताली वाली बजाएगा, थोड़ा सा हमरो को मजा आएगा, है ना। आइए हो संगे तू चली चला ये बलम